करे ससुरा में माना तोरा कइले नहीं एक बेर ना हजार बेर तोरा माना कइले नहीं तोरा के माना कइले का चाहत नहीं रहो कि हम चैन से ना जी। अरे चैन से हमरो के जिए देही मने का है आइल बन तो ओकरे के रहत नहीं रहत दिन का हम हैं। अरे नहीं ससुरा में तो पचलाती मारते रहनी कम से कम हमरा के नहीं घरों में तो चैन से रहे देही हैं। जे सुनी वो का कही ठीक बा रखी फोन जतनी हम काम करे ना हमारा के तो तोसक तक ये लगावल बा जे एकदम रउआ लगा देत रहनी हो जा हमरो ये जो हमरो लागल बा रखी बाद में करब दिमाग खराब करके रखलो ना हो जा रहत नहीं तो तब तक एकदम हमारा के मारते मारते आधा देह हमर गला देले बड़न आई हत कइले बड़न दोगला तोरे चलते रे दोगला तोरे चलते हमर मर्द हमरा के मारत रहला रुक तोरे बेरा हेलो का हो का हाल बा। अच्छा ठीक बड़ा सुना ना मतलब खाली ससुरे में रहत नहीं तो तार खियाल परत ला काहे नहीं हरा में अगल बन तो खियाल नहीं की परत। अच्छा जब परत नहीं तो आओ ना द्वार पे बनी मिले मन करता तारा से मिले के बा केहू रही तो बोलती हाँ आवा जल्दी आवा ठीक है रखत नहीं जे बानी हम आवा आवा तो देखा ए बेर तारा का हम हाल करत नहीं कब ले आई जनाते नहीं खे ओबे से ताकत नहीं इहू तरह आ जाला उ ए कहो जी बात तो मोटाइल जाता ला काहे मोटाई ना दुख बकाता है तू भी ना पूछता नहीं कि मोटाइल जाता ला अपने दोगला भैंसा नहीं मोटाइल जाता हमार मर्द मार मार के हमरा के आधा गला देले बा तब कैसे रहलू हा आ कैसन हो गेल बलू हो कैसन का हो गेल बनी मन हे जे बतीबे करबा ना चलो भीतर चलो आवा बैठा चाहे तो इजी की हूं लिखो तो मजा आ जाए बड़ा ख्याल कर लियो होते बतू काहे ना ख्याल करी तू ख्याल हमार रखत रहे तना ससुर में गोइला के बाद तना बढ़िया से ख्याल करत रहला वही ना ना के आए वाला बा केहू नहीं खे भैया रतना त उतने कैसे भौजी निकल के यहां जा कैसे बाहर से तब का कहलू प्यार तो तू कहलू हमरा से खूब ना खातिरदारी है ना कहीं नहीं खातिर बात तब करी ना हां सच में होता ना करे ससुरा में माना तोरा कइले नहीं एक बेर ना हजार बेर तोरा माना कइले नहीं तोरा के माना करे तोरा माना कइले रहनी तोरा माना कइले नहीं मत करिए तू का बेचैन रहले हरे का बेचैन रहले हमर मरद से चारों बेर मरवावत रहले हां सुना जब फोन आवत रह तब हमरा के हमर मरद मारत रह काहे दुबरा के हमर देहिया क्वेश्चन हो गेल गल के का समझत रहे प्यार कर नहीं तो का समझ तोर बाप के जागीर बनी हैं तोर बाप के जागीर बनी कि तोर बनी हम हैं प्यार कइलो नहीं नैहर में रहनी प्यार कइलो रहनी तेकर मतलब का समझत कि बाप के राज बा जब मन कर तब फोन कर देबे हमर जिंदगी बर्बाद करत रहे दोगला एक खातिर बोलनी हो एक खातिर बोलनी ना तोरा से तू करे खातिर बोलनी हो प्यार करे खातिर हमरा के मरद नहीं खे हैं तो हमरा से कोला रुकुमार पो अरे दोगला कुंवर पकड़ दिन गोइल कुंवर रहनी बात गोइल अब कहे फोन करता रे कहे फोन करता तेरा फोन छोड़ा हो अरे मोबाइल कह दे छोड़ी तरह के हाँ तो मार के फेंक दे ना तो फिर से बात का आज के दिन से तोर यादे रही कि हाँ हमारे एगो लवर हमार पाले पड़ा रहे हाँ दो गलू कहीं के मरल ना के हमारा जियल मुश्किल कर ना हो जाए बाप के राज समझ ले ना हमरा के आए कि जब भी तब हमारे हुए भी है तकबे बे तकबो जल हो रुक तकवाई तक